पुलाव बापूर। इथे महाराज दोया तरी पकडी दे। दीक्षावाळो छ, पकडी दे। हनो। ओल्डी बेवडी दे दा। हा, एवढी दे। अच्छा, अच्छा। महाराज कत गो हवाले? बापू प्रसाद लगा, बापू। नारळ, नारळ। घी छोड बापू। महाराज, महाराज दिसे घी छोड। लो। महाराज, अगड़ा ई प्रसाद लगाड़ा जे पर नारळ नाकेन लगाड़ा। ई प्रसाद। ई झलमर। हेट मेल दे। दोया तरी गज पकड़। गज पकड़। चल, ready, ready, ready. Ready. कोण शेष लगायचं? नारळ। इदे, इदे मेल दे। एवढी बाजू मेल दे। लोटा, पाणी लोटा दो। फोडो ना। एक साळे एक नारळ घालो। इदे, केन केन घालायचे, घाला। बापू आजो, रमेश महाराज, तू एक नारळ घाल। इदे, आपण देविया महाराज। महाराज। हा, तू एक। हा, येतो, येतो। टाळी जण। उभं राहतो। लास्ट सर्कल उभं। नाही, नाही, नाही। महाराज। महाराज, एवढी ग्रास आहे, दीक्षा एवढी आव। एवढी ग्रास। एवढी आव। एवढी आव, पुढे एवढी आव, दीक्षा। सूर्य महाराज, थांब। पाणी मार। सर, हा, हा, एवढी आव, एवढी आव। दीक्षा, एवढी आव। बरं, बरं का, बरं का। देविया महाराज। महाराज, घाल दे ना महाराज। हा, वजेपल्ली तांडा, आपण गरडा महाराज। लक्ष्मण भिया महाराज, पुढचे। चरण महाराज, सेवकोज के दीक्षा, रमेश महाराज, रमेश महाराज, नारळ घाल। रमेश महाराज ने नारळ दे, महाराज, रमेश महाराज ने नारळ दे, रमेश महाराज ने नारळ दे। रमेश महाराज, अच्छा, वरा, वरा, वरा। महाराज, वरा, महाराज। महाराज, वरा। नारळ छन। घी छोड। आचारामेर दळेवाळ महाराज, बळीबिया महाराज। जोडो, हात जोडो। हात जोडो। जय ज्वालामुखी जगदंबे माता, जय सेवालाल महाराज, तपस्वी रामराव महाराज, गुरु प्रेम सिंह महाराज की जय। हात जोडो महाराज, अरदास बोल रहा, बोल महाराज। जय भगवती, जय भगवती, जय परमेश्वरी, जय ज्वालामुखी, जय अग्नि ज्योत मर्यामा माई, दंडोत्री अष्टभुजा माता, हाथ में खड़ग खप्पर भागे भूत, दया कर, नेक कर, मनोकामना पूर्ण कर, काम कामना सिद्ध कर, चिते काम पते कर, पडोटी खडी कर, आशाळे आशा पूर्ण कर, जीव जिनगाणी प खेर कर, चढती कला बढती रकाड, सुतेरे सपनेमा बेटेरे हृदयमा सदाई तारो ध्यान रकाड। तारे गोर बंदा जता हाक मार रानेमा वनेमा, ओद हजार कळाय धूड वटावत सोनो करेस, मुई मटी सजित करेस, पापी पाकन उंडे खोळाम घालेस, धर्मेरे रेखे माई मेक मारेस, रणियारो रण फेडेस, दकियार दक दूर करेस, तारे भाव भक्त लोकून रणवीर जितन देस, अने धनेरी कोटडी खोडेस मातोश्री, आन मांगजेन आन द, धन मांगजेन धन द, निपुत्र्यान बेटा द, जीवे जैती साई व सतेरे घरेम तारे भक्तेर अर्ज कबूल कर माता जगदंबा। आज तारे वर्षे दाडेरो ए नवरात्र दीक्षा उगादीरो, ए वरते वाळेरो अन्नदानेरो, ए मंग्या नायकेरे सामती लागो भोग प्रसाद, ए तारे रावळेन, तारे दरबारेन, तारे पोऱ्यागडेन पुष्ट कर माता जगदंबा। जय ज्वालामुखी जगदंबे माता की जय भगवान। जय सद्गुरु सतनाम सतकरतार भगवान प्रभु सेवालाल। आईवाळा, मोतीवाळा, तोळावाळा, निरंकारी नरभेजी, अखंड बाल ब्रह्मचारी, आज्ञाकारी भरोसो भारी, रे घोडेरी स्वारी कळूकाल जुग शरणावजे रक्षण करेस, उंदे ताला समे करेस, पडी रोटी खडी करेस, आव विघ्नेन दूर करेस, गौ धने प खेर कर, नगरीम घिये दुधेरो वासो कर, अने धनेर भंडार भरपूर कर, पापी पाखंड मुंडे खोळाम घाल, धर्मेरे रेखे माई मेक मार, खेतीवाडीम बरकत द, शेरेम सवा शेर करेस, अने धनेरी कोटी खोडेस प्रभु। आज ई नवरात्र चैत्र शुद्ध घटेरो, उगादीरो, ई वरते वाळेरो, धूप ध्यान मिष्टान्न भोग प्रसाद, ई तारे मंग्या नायकेरो, ई नगरी वाडीरो लागो भोग तारे दरबारे पोऱ्यागडे पुष्ट कर। सेवालाल महाराज की जय। जय सद्गुरु सतनाम सतकरतार भगवान प्रभु, महान तपस्वी, महान योगी, अखंड बाल ब्रह्मचारी, आज्ञाकारी भरोसो भारी, चढे घोडेरी स्वारी, सेवालाल अवतारी गोरूरो कैवारी, अंतर्यामी भगवान मायबाप प्रभु रामराव बापू, दया क्षमा शांती रखाडेस। हम चुका प्रभु तू म चुकेस। तारे भोळे भाळे भाव भगत लोकू पर सदाई तारी छाया रेस। तुम ऊंचे से ऊंचे ठाकुरदास, हम बालक तुम्हारे राज में सुख न्यारी। निर्गुण निरंकारी ज्योतेरो प्रकाश, हर घड़ी हर पाल रक्षा कर, दया कर नेक कर, मनोकामना पूर्ण कर, काम कामना सिद्ध कर, चिते काम पते कर, खडी कर, आशाळे आशा पूर्ण कर। तारे भाव भक्त लोकूर सदाई जय जयकार कर। खेतीवाडीम बरकत द, अने धनेर भंडार भरपूर कर। तारे गोर बंधाना कमाईम बरकत कर। आज ये जो रामराव बापू तुझे वाट बतायो, ये गोर बंधारो जीवणेरो उद्धार करे सार, ये वरतेरो पालन करे जे तारे भाव भगत लोकूर नगरी वाडी घरे दारे बाल बच्चा पर एंदुरी मनेरी इच्छा पूरी करेस, सदाई हरो भरो रखाडेस प्रभु। ये तारे वरते दीक्षा वाळे पर आकी काढजे आकी फोडे, हसी करे जेना फांसी लगाएस। हात ओढाजे हात तोडेस प्रभु। आज ये तारे नवरात्र घटेर उगादीरो, ये तारे अन्नदानेरो, ये मंग्या नायकेरो लागो भोग प्रसाद, तारे दरबारे, तारे पोरागडेन रामराव बापू पुष्ट कर प्रभु। जय ज्वालामुखी जगदंबे माता की जय, सेवालाल महाराज, तपस्वी राम महाराज, तुका गुरु प्रेम सिंह महाराज।